नमस्कार, आप देख रहे हैं द हिंद 24 न्यूज और मैं हूं आपके साथ साक्षी। आइए नजर डालते हैं आज की बड़ी खबरों पर। वामपंथियों ने विकास भवन में योग्य शिक्षकों और शिक्षा कर्मियों पर तृणमूल और पुलिस हमले की निंदा करने के लिए मध्यमग्राम की सड़कों पर विरोध मार्च निकाला। उनका जुलूस मध्यमग्राम आरती सिनेमा हॉल के सामने से शुरू हुआ और मध्यमग्राम चौमाथा पर एक जाम में तब्दील हो गया। नाकाबंदी कुछ समय तक चली। बाद में मध्यमग्राम पुलिस स्टेशन और यातायात पुलिस से बड़ी संख्या में पुलिस बल मौके पर पहुंचा और पुलिस और प्रदर्शनकारियों के बीच झड़प हो गई। इसके बाद पुलिस उग्र प्रदर्शनकारियों को सड़क के किनारे ले आई, जहां से वामपंथी कार्यकर्ताओं की नारेबाजी जारी रही। আপনারা জানেন আমাদের রাজ্যের সরকার তাদের নেতৃত্বে এমন চুরি হয়েছে, রাজ্যে 25,752 জনের চাকরি চলে গেছে। এর মধ্যে তৃণমূলকে ঘুষ দিয়ে চাকরি পেয়েছিল এমন লোক আছে, যারা যোগ্যতার বিনিময়ে মেধার বিনিময়ে চাকরি পেয়েছিল তারাও আছে। এবার যখন যোগ্য চাকরি প্রার্থীরা বিকাশ ভবনে গিয়ে তাদের প্রতিবাদ জানাচ্ছে, সেই সময় আমাদের রাজ্যের পুলিশ তাদের নৃশংসভাবে লাঠিপেটা করছে। তৃণমূলের নেতা সব্যসাচী দত্তর লোকজন নিয়ে ঢুকে হেলমেট দিয়ে মারছে, আর তারপর পুলিশ বলছে ন্যূনতম বল প্রয়োগ করেছে, ধৈর্যশীল আচরণ করা হয়েছে। আমরা বলছি সাধারণ মানুষের যে ধৈর্য ভাঙবে, তৃণমূলের সমস্ত নেতাদের তারপর হেলমেট পরে ঘুরতে হবে। আমরা বলছি যেরকম নির্লজ্জভাবে। देखते रहिए द हिंद 24 न्यूज।